ट्रैकिंग न्यूज़ नाज़रीन, वॾे वज़ीर हसन सुलेमान मेमोरियल अस्पताल जी पीढ़ जो पत्थर रखी छॾियो। अवाम खे मयारी तबी सहूलियतूं फराहम करणु हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। वॾो वज़ीर आलमी लेवल जे ही अस्पताल मली जो अवाम लाइ तोहफ़ो आहे। वॾो वज़ीर पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप ज़रिए केतिरनि मनसूबनि ते कमु जारी आहे। वॾो वज़ीर ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलो। वॾे वज़ीर हसन सुलेमान मेमोरियल अस्पताल जी पीढ़ जो पत्थर रखी छॾियो। अवाम खे मयारी तबी सहूलियतूं फराहम करणु हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। वॾो वज़ीर आलमी लेवल जे हर अस्पताल मली जे अवाम लाइ तोहफ़ो आहे। पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप ज़रिए केतिरनि मनसूबनि ते कमु जारी आहे। वॾो वज़ीर मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।